एकरे बर तो फिर मोर दिमाग खराब होथे। बात ल तुमन सुनो नहीं, अउ बाद में तुंहर संग जब घटना घट जथे त दांत ल निपोर डारथो। अब मैं असने काबर कहत हूँ? तो भाई, आज मैं आप मन ला ऐसे एक फ्रॉड के बारे में बताना चाहत हूँ, जे काकरो संग भी घट सकत हे, तुंहर संग घट सकत हे, मोर संग घट सकत हे। तो अपन वीडियो ल पूरा देखू, तभे एकर बारे में जानहू कि कैसे होथे, का होथे, काबर होथे। और वीडियो पसंद आई ना तो कमेंट जरूर करू और अपन संगवारी मन तक जरूर शेयर करू। तो चलिए वीडियो ला शुरू करथन। जय जोहार, मैं हरों परमानंद खूंटे और स्वागत है आप मन के अंश टेक सीजी यूट्यूब चैनल में, जेमा मैं आप मन ला बताथों नवा नवा टेक के बारे में और नया नया जो फ्रॉड आथे ओकर बारे में आप मन ला अलर्ट भी करत जाथों। तो वीडियो ला लास्ट तक देखना है, काबर कि एमा बीच बीच में मैं बहुत सारा ऐसे सेटिंग्स के बारे में बताए हों, जेकर वजह से आप मन ला बेनिफिट हो सकत है और आप मन के नुकसान होए से बच सकत है। तो भाई, ये फ्रॉड के बारे में मोला तब पता चलिस, जब मोर एक झिन कस्टमर ह मोला मैसेज करके रिक्वेस्ट करिस कि भैया, मोर साथ ऐसे ऐसे घटना घट गए है, तो मोर कछु मदद कर दे करके। ओकर बाद अउ दो चार इंसिडेंट होइस, शॉप में मोर आके कई कस्टमर मन बोलिस कि भैया, मोर संग ऐसे ऐसे घटना घट गए हवय, तो मोर मदद कर दे, ऐसे करके। तो एक जने, दो जने, तीन जने, चार जने ऐसे होवत गिस, तब मोला समझ में नहीं आ रहा, ऐसे एक प्रकार से एक फ्रॉड चलत हे। तो एकर बारे में मोला अपन कस्टमर मन ला अवगत करा देना चाहिए, जिससे बाकी मन अपन पैसा ला हजा डरिस, वैसे तुमन अपन पैसा ला झन हजाव करके। तो ये फ्रॉड ह कुछ ऐसे कि भाई, तुंहर मन जगह जब भी कोई आथे, कोई आथे, "ए दादा, ए बाबा, मोला पैसा दे दे, पैसा के जरूरत है, भले मोर फोन 40,000 के, 50,000 के, एला तेहा रख ले, और एकर बदला में मोला पैसा दे दे।" तो ऐसे करके तुंहर मन जगह कोई भी रोवत गात आथे, रिक्वेस्ट करत आथे, तो तुमन ना एकदम से सावधान हो जावा, काबर कि हो सकत है ओकर अगला शिकार तुमन हो जाओ। काबर के तुमन ला तो अकल तो है ही नहीं, काबर के वीडियो पूरा देखो नहीं, और जब अकल नहीं रही, वीडियो पूरा देखो नहीं, तो फिर ऐसे करके पैसा ला हजा जा, फिर दांत ला निपोर डारिहा। एकर से अच्छा वीडियो ला पूरा देखो, तब आप मन ला समझ में आही कि भैया फ्रॉड का हरे, घटना कैसे घटी और तुमन के पैसा के कैसे नुकसान होही। तो घटना ऐसे हरे, कोई भी तुंहर मन पास अगर आथे कि भैया ये फोन मोर 40,000 के, 50,000 के, मोला अर्जेंट पैसा के जरूरत है, मोर फलानी बीमार है, मोर फलाना बीमार है, वो बीमार है, एक्सीडेंट हो गए, निपोर चिंदोरी, जैसे बात करी, ओला तुमन ला नहीं सुनना है। और वो जो फोन बेचे आथे भाई, ओला चाहो तो ले सकत हो भाई, तुंहर पैसा हरे, मगर मैं तुमन ला अलर्ट करत हूँ, सावधान करत हूँ, ओला मत लेव आप मन। काबर? काबर कि भाई आजकल चलत हवे फाइनेंस फ्रॉड। हाँ, फाइनेंस फ्रॉड। अब फाइनेंस फ्रॉड का होथे, ओकर बारे में मैं तुमन ला बता देता हूँ। फाइनेंस फ्रॉड भाई ये होथे, मान ले मैं एक आदमी हूँ, मैं ह अपन नाम से फाइनेंस कराया फोन ला, अउ फोन ला फाइनेंस कराया, अभी कुछ भी मैं दुकानदार ला डाउन पेमेंट, जीरो डाउन पेमेंट में फाइनेंस करा ले हूँ। अब मोर जगह तो फ्री के फोन आगे 40,000, अब मोला जरूरत है भाई पैसा के, अब मोला पैसा तो मैं दे नहीं है, मोला 20,000 आगे, 30,000 आगे, तो अब का दिक्कत है? अब मैं कोई बकरा खोजूं अपन बर, बकरा ऐसे खोजूं पैसा वाला पार्टी देख के, या फिर पैसा नहीं भी रही तो जे लालची इंसान रही ओला देख के, तो ओकर पास जाऊं, "अरे भैया, बहुत दिक्कत आगे, फलाना एक्सीडेंट हो गए, फलाना हॉस्पिटल में हावय," या फिर अउ कुछ भी प्रकार के बहाना, "मोला अर्जेंट पैसा के जरूरत रहिस हवय, तो ये 40,000 के फोन हरे, बिल ला देख लेते हैं, 40,000 के फोन हरे, और एकर बदला मोला कम से कम 20,000 दे दे रहते मालिक, एक महीना बाद या फिर 15 दिन बाद लौटा दूं," ऐसे करके। तो आप मन का सोचो, "अरे यार, 40,000 के फोन ह मोला 20,000 में मिलत हे भाई, तो एला खरीद लेथों।" तो भाई, ये गलती ला बस मत करबे, तेहा बतात हूं मैं। आप मन जो भी ये वीडियो ला देखत हो, ये गलती ला बिल्कुल मत करो। अउ 20,000 में आप मन ले लेथो, अउ ओकर बाद का होथे, ओकर बाद चालू होथे असली गेम ह। आप मन का 10 दिन, 15 दिन अच्छे से यूज करथो, ओकर बाद पता चलथे अगले महीना होथे, सामने जे फोन फाइनेंस कराए हे ना मोर भाई, वो अगर अपन ईएमआई ला नहीं भरी, तो हो जाही तोर फोन ह लॉक। फिर मत है ना, कुछ भी करे नहीं सकस, फोन पूरा लॉके हो जाही ना, तो कैमरा तक खोले नहीं सकस। अउ एकर से हो जाथे तुमन ला लॉस। अउ जो कथे नहीं, धोबी के कुत्ता ना घर का ना घाट के करके, ओसने तुंहर तो पैसा भी चल दिस, मोबाइल तो वैसे भी यूज करे नहीं सको, और हजा डरा पैसा ला। तो अगर पैसा ला ऐसे नहीं हजाना है, तो वीडियो ला पूरा समझना है भाई, अउ अपन संगवारी मन तक भी शेयर करना है, अरे संगवारी मन के अपन घर के काकरो संग शेयर कर दो भाई। हो सकत हे तुमन समझदार हो यार, सब ल एकर बारे में थोड़ी पता है। तो एकर बारे में कैसे बचना है, कैसे पहचानना है कि कोई भी फोन लेहे से पहले, कोई भी फोन अगर आप मन सेकेंड हैंड लेथो, ओला लेहे से पहले कैसे तुमन ला ओला समझना है कि भैया ये फाइनेंस वाला थोड़ी हरे, ये चीज ला भी जानना तुमन ला बहुत जरूरी हवय। तो ये चीज ला मैं आगे बताहूँ कि कैसे तुमन ओला चेक कर सकथो, कैसे ओला वेरीफाई कर सकथो, ओकर बाद खरीद सकथो। ए मोर एक कस्टमर है, साइड में आप मन देख सकत हो, ये मोला व्हाट्सएप में मैसेज करिस कि भाई ऐसे ऐसे बात हरे, मैं हा एक ठो फोन ला खरीद पारे हूँ, अब ये फोन लॉक हो गए हवय, अब एमा कछु चलत नहीं है, अब मोर पैसा के पैसा चल दिस, ऐसे करके। तो भाई ये घटना एकर मन संग हो सकत है, काकरो संग हो सकत है, तो तुहरो मन तक हो सकत है। तो तुमन अलर्ट रहो। अब मैं तुमन ला ये बताना चाहत हूँ कि एकर से तुमन बच कैसे सकत हो, एला कैसे चेक कर सकत हो। तो अगर आप मन कोई भी फोन खरीदत हो ना, तो सबसे पहले आप मन ला ये समझना है, ये सोचना है कि भाई ये जो फोन हर फाइनेंस में तो नहीं है। तो सबसे पहले जो फोन बेचत हवय, ओला तुमन ला पूछना है कि भाई ये फोन ला तैं कैश ले हस कि फाइनेंस कराए हस? तो भाई अगर सामने वाला ला फ्रॉड करना है ना, तो फाइनेंस कराए, फिर भी भाई मैं तो कैश ले हूँ, हार्ड कैश नगद में ले हूँ, ऐसे बोलही। मगर अब ओकर कहे में तुमन ला नहीं आना है। सबसे पहले ओला मांगना है बिल। तो बिल आप मन मांगहू, तो हो सकत है बिल में तो लिखाए नहीं रहे कि भैया कैसे के फाइनेंस अमाउंट देखहू। तो अब एकर मैं तीन चार मेथड बतात हूँ कि कैसे चेक कर सकथो। तो सबसे पहली मेथड ते हरे कि जैसे बिल में मांगहू तो बिल जे दुकान के नाम हवय, ओकर मोबाइल नंबर है, ओला 1 मिनट के लिए फोन करके तुमन पूछ सकत हो कि भाई फलाना तारीख के फलाना मोबाइल फलाना नाम से लेहे गे हावय और अतने रुपया के हरे, एला ये फलाना कैश लेहे रिसे कि फाइनेंस ले रिसे। तो वो हालांकि 5-10 मिनट के हो सकत है समय लिही, या फिर तुरंत ही बता दे कि हाँ भाई ये तो फाइनेंस कराए रिसे कि कैश ले। तो एक आप मन यहाँ से चेक कर सकथो। अब सामने वाला बोलही कि भाई बिल अभी नहीं रखे हूँ, बिल मैं बाद में दे दूँ, या फिर बॉक्स हवय बिल तो नहीं हवय, या फिर व्हाट्सएप कर दूँ बाद में दे दूँ। तब के कंडीशन में का करूँ? तो तब के कंडीशन में फोन ला आप मन ला लॉक ला खुलवा के चेक करना है। अब चेक का कर सकथो कि भाई बहुत हर फोन, अब एमा देखा का होथे, हर फाइनेंस में अलग अलग होथे लॉक के तरीका, हर ब्रांड में अलग अलग तरीका होथे लॉक के तरीका, हर ब्रांड के अनुसार भी रथे। तो मैं सबके ला लगभग लगभग जो सेम है ओला बता देता हूँ। तो सब में भाई एक एप्लीकेशन डाले जाथे लॉकिंग के, लॉकिंग के एप्लीकेशन ऐसे डाले जाथे ताकि EMI जी नहीं पटाहू तो वो हो जाही लॉक। तो एला आप मन चेक कैसे कर सकत हो? सबसे पहले मेथड हरे कि भाई आप मन ला प्ले स्टोर में जाना है, वहां पे टूल्स में जाना है, और वहां पे फिर प्राइवेसी पॉलिसी के ऑप्शन रही, ओमा अगर डले है कोई एप्लीकेशन या फिर रजिस्टर्ड है, तो समझ जाहू आप मन कि भाई ये फोन फाइनेंस वाला हरे, लॉक हरे। ये हर तो होगे पहले तरीका। अब सबसे रामबाण तरीका बतात हूँ, जे ज्यादातर फोन में काम करथे हो। सबसे सेटिंग में जाना है भाई, सेटिंग में जाए के बाद ओमा सर्च करना है फैक्ट्री डेटा रिसेट या फिर इरेज करके सर्च करना है। ओकर बाद जे फोन हर लॉकिंग में रही ना, वो फॉर्मेट नहीं होय, मगर ये सब ब्रांड में नहीं होय। पूरा सुनो, फॉर्मेट या फिर इरेज ला दबाना नहीं है, आप मन ला देखना है कि वो दब सकत है कि नहीं दब सकत है। जे लॉकिंग रथे ना, वो जो कलर रथे ना फैक्ट्री डेटा रिसेट या फिर इरेज के, वो फीका में हो जाथे, वो दबे के ऑप्शन ही नहीं आवे। ठीक है, तो जेमा दबे के ऑप्शन ही नहीं आही तो समझ जाना है आप मन ला कि भाई ये फोन हर है ना जो लॉक में आवे, तो ओला आप मन ला नहीं खरीदना है और आप मन ला अलर्ट हो जाना है। ओकर बाद का होही, कई ब्रांड में ऐसे होथे जेमा फैक्ट्री रीसेट के भी ऑप्शन आथे, तो ओला आप मन दबा दो, फैक्ट्री रीसेट भी हो जाही, मगर ओमा डाले रथे एप्लीकेशन। तो ओला कैसे आप मन ला चेक करना है भाई, आप मन ला सबसे पहले तो सिम निकाल के दूसर सिम डाल के चेक कर लेना है। अगर ओमा नेट कनेक्ट नहीं है, नेट कनेक्ट करके चेक कर लेना है। ऐसे करके तुमन ला चेक कर लेना है, काबर कि ये सब तरीका से ओमा दिखी जाही। नोटिफिकेशन जो पैनल है ओला नीचे करके देख लेना है। अगर जो है फाइनेंस रही, ओमा छोटे अक्षर में ऐसे लिखाए रही कि भैया ये हा फलाना कंपनी के अंडर में हवय फोन हा, या फिर IT department, ऐसे करके कुछ नोटिफिकेशन दिख जाही, जे हा फाइनेंस रही तेमा। तो इस प्रकार से कोई भी फोन ला लेहे से पहले या फिर सेकेंड हैंड भी लेथो, कहूँ दुकान में जाके लेथो, या फिर कोनो दोस्त यार से भी लेथव, तो भी आप मन ला चेक कर लेना है कि भाई फोन फाइनेंस तो नहीं है, नहीं तो आगे चल के 100% तुमन पैसा ला हा जाने वाला हो। तो ये मैं कुछ तरीका बता दे हूँ जेकर से तुमन चेक कर सकत हो, या फिर मोला भी फोन करके पूछ सकत हो कि भैया कैसे मैं एला चेक करों, ओकर बाद तुमन फोन ला बिसा सकत हो। तो एक कुछ तरीका रहिस हवय। अब हो सकत है भाई ये फोन के बारे में तुमन ला नॉलेज होही, मगर हर कोई ला तो नॉलेज है नहीं। अब तुमन ला नॉलेज है, तुमन बच सकत हो। तुम्हार भाई हेवय, बंधु हेवय, संगवारी हेवय, दाई हे, ददा हे, ए मन कैसे बची? तो ये वीडियो ला शेयर करके बताना तुम्हार काम है, ताकि तुमन तो बच जाहू ये सब तरीका से, फ्रॉड से, उहू मन ला अवगत कराना तुम्हार काम है। अगर ये वीडियो तुमन ला थोड़ा सा भी पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक तो कर दो भाई, काबर कि तुम्हार लाइक मन से मोला बहुत मोटिवेशन मिलथे और जल्दी जल्दी वीडियो बनाए के मन करथे। और अगर आप मन ला वीडियो अच्छा लागिस होही तो कुछ कमेंट करना चाहत हो, कुछ नया जानना चाहत हो तो कमेंट भी कर सकत हो। काकरो संगे फ्रॉड होही, काकरो संगवारी मन संग ए फ्रॉड होए होही, ओला भी आप मन बता सकत हो कि भाई कैसे प्रकार के होए रहिसे, तो अउ मैं बेहतर तुमन के फीडबैक लेके वीडियो बना सकत हूँ। अगर ऐसे वीडियो ला देखना चाहत हो तो आप मन मोला सब्सक्राइब भी कर लेवा, काबर कि एमा हर प्रकार के फ्रॉड के बारे में वीडियो आ जाही और नवा नवा मोबाइल के बारे में, ओकर फीचर्स के बारे में, टेक्नोलॉजी के बारे में भी ओकर आ जाही। और अपन संगवारी मन तक शेयर भी कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।